কি গরম রে বাবা আসলো কি বইলে কোল্ড ড্রিঙ্ক রেডি আমদি পিবো সে কোল্ড ড্রিঙ্ক ফটো দিও না আজ মুড ঠিক নাই আছে মোর হেলে চালো খাইবো কে চালো পখাল ভাত বিন চাল ভজা কোনটা আরে বাবু কলরা আলু ভজা করো কে আর কোন মোর মন ভাল নাই আজ মু খাইবিনি আজ মোর বিলকুল মন ভাল নাই প্লিজ মতে ইয়ে বিরক্ত করো না আজ মু অলগা মুড রে আছে আজ খাইও বিলকুল ইচ্ছা নাই মতে আজ দবা বলে পানি টিকে দিও হ্যাঁ জিতু আরে তুমি কোয়াড়ে ভাই না বস তুমি কেନ୍ତି গুড় পळे আলো জলদি তো তুমি কোয়াড়ে কি বাহ তুমি খাইদেল জিনিস পତ୍ର ଛାଡ଼ିଦେଲ ପଳେ ଆସିଲ ରନ୍ଧା ବଢା ହେଲା ସବୁ ତ ଖାଇଲେ ତମେ ଘପ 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 ଖାଇ ଦେଇକିରି ପଳେ ଆଇଲ ଇଆଡେ দুটা বললা দুটা সাথে দিয়ে নিয়া সে মজা মজি কে করব সবু জায়গা মোর উপরে পকাই দেলে মু সব মজা মজি কলি সে লোক ডাকলি বললাটা জায়গা বাটিলি মাত্র তুমি যাও বলো বলো কি বুঝি উড়দল মাত্র মাটন যেমতি হেইতা মটর কোট আনতিলা ববলু হ্যাঁ 10 টাকা মটন মাত্র সে চিগুড়ি তু সাইদর চিগুড়ি টাইগার প্রন ভাই না কি টেস্ট তার রান্ধি ଥିଲା ବି বড়িয়া मस्त रांधते मस्त खाइले मात्र ये पळाइलो मते भल लागला नै मते ये कहला बालाजी मायना तांगर गआ जेवा कोल्ड ड्रिंक्स पिया होला बाटर रह गेला या मय आछि ये ए मजा करछो दे भाई ना तमे बिया होरी भाई ना कर जान न कि रामना ताई ना कर भाई ना नमस्कार नमस्कार फोटिंग दिगाणो जाओ काय दियो एडी बना मात्र भुजी हो भाई ना केटा मजा करछो भाई ना तमे आज खाद देख परफेक्ट देखो मजा करछो दे ओहो सेति पे घरे खाइबिनी कहलो आउ तमे रामनाथ भाई ना को जानि न कि ना ना तमुडु आगरु मु जानछि ताके मजा करछो दे ना ना भाई ना कहले मु बुझी देली तमे खाइलोली होय भाई ना नहीं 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 रोसई वास कि चाहिए नहीं मजा करथली तमर कथा सुनली तो पचाडे एदि लागा लागि हो तो सीटा को मैं मजा करथली खाइ ना ता खाइबा जो खाइबो जो कोन पकाळ भात करछ बरा पकाळ भात बीन्स आलू भजा कलरा आलू भजा किछि खाइ ना पाप किछि खाइ तमे जाओ ना टिके जाओ कोई भाई ना खाइलो तो खाइलो जोड़ा लगे हेली एति की और घरे आई की भाई ना आ लागा लागि हो तो तमे और टिके पिटे ले बोले खाइ दे मुठे पर खाइ आ कोडी खाइबी सिटी तो बिरयानी खाइली ताकला पर हो खाइ तो लागबो की घरे ओ भाई ना किस मात्र एटा भल नै भाई तुम पी दियो भाई ना सिटा पी भी तमे खाइ दे मात्र हदी अल्प दे खाइ दे खाइला पर एक्टिंग करबा तुम सेंदी करो की घरे घर मुई कहि कि रहछि जितु आज दो दे खाइबा बोल रे बाबू आती मुई कहि कहबी मोर माइना वर्ष तो आज रात पड़बो नै बोली कि रे बाबू खाइ दे खाइ दे ओ भाई ना बस मुई बस पाडापाडी कर बोल कहि दियो हां ओ बाडा हो बाडछ एटा भलो के भाई ना एटा कोइलो बुझी गोटे दियो जितु कोइलो डबल खाती भगवान जो खायो घरे कोई की गले की तो मना करता था जो खायो तो भाई ना बिरयानी खाइला पर पखाड़ा भात और कोलरा भजा की भाई ना किस भाई ना एटा जो खायो घरे कोई की जीवार नाही ती जागो तो मैं भाई ना